यहाँ से लगभग 500 मीटर के दूरी बचे हुए हावे भैंस मुंडी हा। अब यहाँ से हमन राइट लेबो और आप मन ला दिखाई दिही पूजा साहू के घर। बहुत ही ज़्यादा समय ले चुके हूँ मैं यहाँ, अम्मा मन भी निकलत रहिस हवे, तेला रोक के मैं यहाँ इंटरव्यू बर आहूँ बोला, ते मन बहुत अच्छा से मोला समय दिस। तो ज़्यादा टाइम माता जी के भी नहीं लेव। अब मैं आप मन ला दिखात हूँ बहन पूजा साहू जी से गोठ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर नाम है शिवम। अउ आप मन के डिमांड आत रहिस कि जल्दी वीडियो बनाओ, व्लॉग वीडियो लाओ, तो आप मन के डिमांड पूरा करे बर मैं आज अपन गांव से 80 किलोमीटर दूर जिला धमतरी के अंतर्गत गांव में हावों और मैं आप मन ला लेके जवइया हूँ यूपीएससी टॉपर पूजा साहू के घर। वैसे इंटरव्यू तो बहुत सारा आ गए है बहन पूजा साहू के, लेकिन मैं आप मन ला उनका घर के व्लॉग देखाहूँ। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ उनका गाँव, उनका घर के सफ़र देखाहूँ। तो संगवारी हो, मैं निकल चुके हूँ बहन के गांव जाए बर। और ये जो गांव हरे, ये हरे कोर गांव, धमतरी जिला के ही अंतर्गत होथे। और यहाँ से ज़्यादा दूर नहीं है गांव, हाँ, लगभग 5 किलोमीटर के करीब होही। तो चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ, मैं आप मन ला दिखाए के कोशिश करूँ कि बहन पूजा साहू कैसन परिवार, कैसन घर, कैसन फैमिली के रहवैया हरे। तो चलो हमन चलथन। इंटरव्यू तो बहुत सारा हो चुके हैं, लेकिन ओकर घर परिवार से आप मन ला अभी तक कोई नहीं मिलाए होही। मैं आप मन ला मिलाए के कोशिश करूँ, तो वीडियो में पूरा बने रहो अंत तक। तो हमन अभी कोर गांव से निकल के बेलरदोना में प्रवेश कर चुके हवन। अब हमन बेलरदोना से निकल के पहुंच चुके हवन चुचरुंगपुर। और ये हरे छोटे से गांव, बहुत प्यारा से गांव है। अब हमन लगभग पहुंच चुके हवन मगरलोड, और यहाँ मगरलोड से ही लगे हुए हवे बहन के गांव, जो कि बहन पूजा साहू के गांव है भैंस मुंडी। तो यहाँ से लगभग 500 मीटर के दूरी बचे हुए हवे भैंस मुंडी हा, और मगरलोड और भैंस मुंडी एक साथ लगे हुए हवे। तो वीडियो में कंप्लीट बने रहो, मैं आप मन ला घर तक पहुँचा के दिखाऊँ। और ये है यहाँ की कृषि उपज मंडी समिति मगरलोड, और ये सामने से रास्ता हवे, वहाँ से हमन ला मुड़ना हवे अभी। बहुत झन मन पूछथो कि कैमरामैन कौन है, तो कैमरामैन है मोर छोटे भाई गुंजन साहू। और ये देख सकथो, अब हम मन भैंस मुंडी जाए बर मुड़ चुके हवन। मगरलोड और भैंस मुंडी लगभग एक ही में लगे हुए हवे, ऐसे नहीं लगे कि आप मन ह एक गांव से दूसरा गांव जावत हवो। बस लगभग हमन पहुंचने वाले हवन और हमन ला यहाँ से लेफ्ट टर्न लेना है। ये जो गांव हरे, वो हरे लगभग भैंस मुंडी। आप मन देखे हो कि कैसे हमन मगरलोड से भैंस मुंडी पहुँचेन, बिल्कुल भी पता नहीं चलिस, काहे कि वहाँ से यहाँ तक के वीडियो मैं कंटिन्यू बनावत हवों। यहाँ से हमन लेफ्ट लेवत हवन। लगभग हमन पहुंच चुके हैं बहन पूजा साहू के घर के पास। अब यहाँ से हमन राइट लेबो और आप मन ला दिखाई दिही पूजा साहू के घर। देख सकथो सामने ये जो बड़े बिल्डिंग दिखाई देवत हवे, यही हरे बहन पूजा साहू के घर। तो संगवारी हो, लगभग हमन पहुंच चुके हैं अपन यूपीएससी टॉपर बहन पूजा साहू के घर के पास। और ये जो घर है आप मन ला दिखाई देत होही, हरे बहन पूजा साहू के घर। तो चलो हमन चलथन, पता करथन। नहीं, कॉल, मनीष भैया के नंबर है मोर पास, बाकी ना कॉल नहीं लग पात हवे। कॉल करे के 2 दिन से कोशिश करत हूँ मैं। तो संगवारी हो, जो सामने आप मन ला दिखाई देत हे, वो हरे बहन पूजा साहू के पिताजी और वो हरे बहन पूजा साहू के माताजी। संगवारी हो, मैं अभी घर के अंदर प्रवेश करत हूँ और ये हरे बहन पूजा साहू के घर। तो संगवारी हो, हमर साथ अभी मौजूद है बहन पूजा साहू के माताजी। तो माताजी, आपके बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। धन्यवाद। तो आप ला कैसे लगत है कि आपके बेटी इतना बड़े मुकाम में आ चुके हैं? भैया, ओकर वर्णन भी नहीं किया जा सके। हाँ, सही बात। बेटी इतना बड़े मुकाम में तो खुशी की लहर ही है। जी, जी। है नहीं? तो आप कभी सोचे रहे हो कि आपकी बेटी ये मुकाम में पहुंच जाही? हाँ, कभी कभी मैं सोचती थी, क्योंकि प्रतिभावान है बचपन से, और बचपन से एकर ललक रहिस हे कि मैं बड़े अधिकारी, कलेक्टर बनहूँ, इस करके, और मेहनत करे हिसाब से हम लोग जरूर ऊपर वाले से भी हमर ये रहा है कि ये अपन मंजिल में पहुँच जाए करके। जी, जी, जी। ठीक, ठीक। तो माता जी, आप मन अभी कहीं जवैया रहे आवो? वो हरदी गांव है, कोसबाय हरदी। जी। उनकी तबीयत ठीक नहीं है, तो वहाँ जात रहे हैं। तो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा समय ले चुके हों मैं हा, अम्मा मन भी निकलत रहिस हवे, तेला रोक के मैं हा इंटरव्यू बर आए हों बोला, ते मन बहुत अच्छा से मोला समय दिस। तो ज़्यादा टाइम माता जी के भी नहीं लेंव। अब मैं आप मन ला दिखात हूँ बहन पूजा साहू जी से गोठ बात। तो संगवारी हो, हम लगभग पहुँच चुके हैं बहन पूजा साहू जी के घर में और हमारे साथ भी मौजूद है बहन पूजा साहू जी। तो बहुत बहुत स्वागत है बहन आपके हमर चैनल में और मोर गाँव अरमरी खुर्द के तरफ से। धन्यवाद। तो ये हरे बहन पूजा साहू, आप मन से मिलात हवं, बहन पूजा साहू जी के घर के ब्लॉग भी दिखाहूँ, परमिशन लेके बिल्कुल आप मन ला घर भी दिखाहूँ। अभी तक एक भी चैनल में बहन पूजा साहू जी के घर के वीडियो नहीं आए है, है ना? हाँ। ठीक। तो बहन कहीं जाने वाले हैं तो मैं ज़्यादा समय नहीं लेना चाहत हूँ, बस इतना जानना चाहत हूँ कि आप ये मुकाम में पहुँचे हो, एकर पीछे आपकी स्ट्रगल लाइफ में का का करे हो, ये सब चीज़ ला आप एक बार बता दो। मैं हा मतलब इंजीनियरिंग से रहे हूँ, इंजीनियरिंग बैकग्राउंड रहिस हे मोर, तो थोड़ा ओमे डिफिकल्टी होइस हे हर चीज़ में कह सकथन, काबर कि सोशल साइंस छूट चुके रहिस हे, पूरा ह्यूमैनिटीज़ के सब्जेक्ट ज़्यादा एमे पढ़ना रथे। ओकर बाद जो ऑप्शनल सब्जेक्ट लेना रथे, ओमे मोर इंजीनियरिंग के जो सब्जेक्ट हे, ओ ह नहीं रहिस हे, तो मोला नया एक सब्जेक्ट चूज़ करना रहिस हे, तो ओमे टाइम लगिस थोड़ा। ओकर बाद फिर ओला पढ़ना, काबर कि ओकर एक सिलेबस मान सकथन कि पूरा ग्रेजुएशन के सिलेबस के बराबर रथे, तो ओमे पढ़ना, फिर ओमे अच्छा से समझ के ओमे लिखना, ये सब में बहुत टाइम लगिस हे। ये सब में ही स्ट्रगल करना पड़िस। बाकी और दूसरा तरीके के स्ट्रगल, जैसे कि अगर फाइनेंशियल वगैरह कह लो, तो मम्मी पापा मन हमेशा सपोर्टिव रहिस हे। ओमन कभी भी, चाहे कुछ भी हो, कभी बताए, ये बात तो कभी हमन ला फील होए नहीं दिस हे कि कभी भी कोई कमी है या कुछ भी नहीं है। पढ़ाई लिखाई बर तो कभी भी नहीं, तो माँ पापा के सपोर्ट बहुत हमेशा, हाँ, तो वो सपोर्ट हमेशा मिलिस। तो और एकर अलावा तो और पढ़ाई में ही स्ट्रगल करना पड़िस, जो भी करे हों, ओकर अलावा तो नहीं कुछ। और जैसे कि आप ला ये मुकाम में पहुँचे बर आप ला का का चीज़ त्यागे ल पड़िस हे? बहुत कुछ त्यागना पड़िस हे, मतलब कि कह सकथन कि मैं, कुछ पता ही नहीं रहिस हे काकर मन के ज़िंदगी में का चलत हे, अपन का टाइम कट करना पड़िस दोस्त मन से जो बात करत, तो मतलब ओकर मन से मिलना जुलना तो हो ही नहीं पाए 3 साल से। फिर बात भी नहीं करे हों, कई झन के शादी होगे, मैं शादी में नहीं जा पाए हों, और पता भी नहीं रहिस हे बहुत झन के तो शादी के खबर अभी रिजल्ट आए के बाद पता चलिस हे कि अच्छा ये सब होगे। और बहुत कुछ, जैसे कि अब मूवी वगैरह देखना पसंद है, लेकिन 3-3 घंटा, 2-2 घंटा में लगा नहीं सकन रेगुलरली। बहुत टाइम वेस्ट। तो हाँ, तो वो सब बहुत कुछ त्यागना पड़िस हे और अपन अधिकतर टाइम वही पढ़ाई में ही लगाना रहिस हे। तो आप समझ सकते हो कि मोला जैसे खाना वाना बनाना भी पसंद है, लेकिन वो भी मैं नहीं कर पात रहे हूँ, काबर कि ओमे भी बहुत टाइम लगथे, थकान भी हो जाथे। तो वही बहुत सारा चीज़ जो पसंद है, ओला नहीं करे हूँ। तो आप ला ये फील्ड में आना है करके आप ला इंस्पिरेशन कहाँ से मिलिस हे? मोला बचपन से रहिस हे कि ये फील्ड में आना है, पता नहीं रहिस हे का करना पड़थे, लेकिन रहिस हे। किरण बेदी से मैं कह सकती हूँ मैं इंस्पायर्ड रहे हूँ। मम्मी बताए रहिस हे सबसे पहले किरण बेदी के बारे में, ओकर काम के बारे में, तो वहाँ से मैं इंस्पायर्ड रहे हूँ। ओकर बाद फिर धीरे धीरे जब मैं बड़े होत गए हूँ, पढ़त गए हूँ बहुत झन के बारे में, और बहुत चीज़ अपन आसपास भी देखे हूँ कि और ओमे देखे हूँ कि का का बदलाव अगर मैं इस फील्ड में जात हूँ तो ला सकत हूँ। तो ओकर बाद मोला लगिस हे कि हाँ, और फिर अपन आप ला भी जानने की कोशिश करे हूँ कि मैं का चीज़ बर सूटेबल हूँ। ओकर बाद मोला लगिस हे कि हाँ, मैं ये चीज़ ला अच्छा से कर सकत हूँ। तो अभी बहुत झन के मन में ये सवाल है कि जो यूपीएससी है, ये बड़े बड़े जो कोर्स करना है, ओकर लिए इंग्लिश मीडियम वगैरह के जरूरत रहिथे। और मैं आपके एक इंटरव्यू में सुने हूँ कि आप हिंदी मीडियम से हो, ओकर बारे में आप सामने वाला मन ला बताना चाहेंगे? हाँ, हाँ, नहीं, ऐसे कुछ नहीं है कि इंग्लिश मीडियम की ज़रूरत है। आप हिंदी मीडियम से भी बहुत अच्छा कर सकते हो। मीडियम बिल्कुल भी मैटर नहीं करे एग्जाम बर, काबर कि पेपर ला आप देखो तो दोनों भाषा में रथे। ओकर बाद इंटरव्यू भी आप हिंदी भाषा में दे सकते हो, और जब पेपर तो चेक होए बर जाही सेंटर में, तो ऐसे कोई नहीं कि कोई वहाँ पे बैठे रही अउ कही कि मैं हिंदी मीडियम के लइका मन ला नंबर नहीं दूँ, ऐसे कुछ होए नहीं। तो मीडियम बिल्कुल नहीं, जे भी लैंग्वेज में, जे भी मीडियम में आप सबसे ज़्यादा कंफर्टेबल महसूस करते हो, जेमे लिख सकते हो, पढ़ सकते हो, समझ सकते हो और अच्छा से बोल सकते हो, वो भाषा आप ला चुनना है। और मैं बचपन में हिंदी मीडियम में यहीं से पढ़ाई करे हूँ गाँव से, तो सरस्वती शिशु मंदिर में मैं रहे हूँ 7वीं तक। तो 7वीं तक मोर शिक्षा तो हिंदी मीडियम में होए। ओकर बाद फिर मैं मीडियम चेंज करे हूँ, काबर कि मोर सब दोस्त मन जात रहिस हे, तो मोला लगिस हे कि महूँ कर लेत हूँ। वो पीयर प्रेशर आप कह सकते हो। मोला पछतावा नहीं है, लेकिन हाँ, जे वजह से मैं चेंज करे हूँ, वो सही वजह नहीं रहिस हे, लेकिन हाँ, मोला पछतावा नहीं है ओकर कि अच्छा, तो हम आपके माता पिता जी के नाम जानना चाहबो। हाँ, मोर पापा के नाम है नमूराम साहू। वो शिक्षक रहिस हे, लेकिन ब्लॉक एजुकेशन ऑफिसर के पद पे रिटायर होए, 2017 में रिटायर होइस हे। और मम्मी के नाम है श्रीमती चंद्र कुमारी साहू, वो भी शिक्षक है, 2 साल बचे हैं रिटायरमेंट से। और हम अभी कौन से गांव में मौजूद हैं? भैंस मंडी। भैंस मंडी। आपके ये रहना हमेशा यहीं होता है कि कहीं बाहर रहते हो और आप मन? नहीं, हमन यहीं रहते हैं, यही घर है। प्रॉपर लोकल गांव यही है? नहीं, लोकल गांव हमर नवा गांव में है। जो पापा वहाँ पे, जहाँ पे ओकर शिक्षा दीक्षा होए पापा के। लेकिन जब से नौकरी लगे है तो ओकर बहुत जगह ट्रांसफर होत रहिस हे। फाइनली फिर ये गांव में घर बनवा हन हमन, तो यहीं रहथन। तो संगवारी हो, मैं आप मन ला बहन पूजा साहू जी से मिलवाया और बहन ला बहुत बहुत बधाई हो यूपीएससी क्लियर करे बर। तो एसके गजपाल चैनल नाम से एकर चैनल है, आप ओला सब्सक्राइब करहू, ओकर वीडियोज़ मन ला लाइक करहू, शेयर करहू, कमेंट करहू, बहुत अच्छा चैनल है। धन्यवाद। धन्यवाद। तो संगवारी हो, मैं मिलता हूँ आप मन से इही तरह के दूसर वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।